हलन तो उनका एक एगो बेटा एक एगो पुतहू हल। तो उनकर सास शिव के शिष्या हलन। उ कहीं पड़ी शिव से चर्चा होवा हलै तो उ रानी चल जा हलन। एक दिन उनकर पुतहू कहलन ना कि ए माँ, तोरा आज शिव चर्चा में ना जाए देबो। अपन उनकर बेटा से कहलन कि जी तोर मैया शिव चर्चा में जात हन कि भुनुर भुनुर रात भर डाइन कौची करा हथुन जे इनका शिव चर्चा में ना जाए देबो। बेचारी कहला कि केतनो तू माना करबा ना पुतहू तो हम शिव चर्चा ना छोड़बो, हम शिव चर्चा में जैबो तो जैबो। ए गांव टोला में शिव चर्चा होवे लगल। बेचारी बुढ़िया चल गेल। शिव चर्चा से जैसे लौट के आवे है तो ओकर पुतोहिया कहलन कि आज तोरा लगो हो ना कि मार बढ़नी के तोरा मारते मारते मुँहमा फुला दियो। कहला कि त मारा ना, एक एगो बेटवा है एक एगो पुतोहिया है, मारा चाहे गरियावा। तो वही भार मुँह बूट दे देलक आ एन्ने मुँहमा करे त एन्ने मारे, एन्ने मुँहमा करे त एन्ने मारे। त मुँहमा तो बेचारी के गेले फूल। बेटा अगल बगल में राजमिस्त्री के काम कर रहलै। दोपहर के समय में खाए ले कल कि आए मैं आई थी मुँहमा कैसे फूल गेलो तो ना जाना बेटा। अरे दाँतिया बड़ी जोर पिरा रहे बेटा, तो वही दाँतिया पिरा रहे तो वही से ती मस्कुरवा से मुँहमा फूल गेले। बेचारा कहल, बेचारी यही सोचलक बुढ़िया कि एके गो बेटा है एके गो पुत हुए, अगर हम एकरा और उद्वास करही तो टोला मोहल्ला के यही करत कहत कि एकरा एगो बेटा पुत हो तो अच्छे ना लगा है आ चार गो कोची एकरा अच्छा लगते। बेचारी अपन इज्जत बचावे के चलते बेटो से ना कहलक। फिर दूसरा दिन चर्चा होवे लगल। फिर दूसरा दिन बेचारी चर्चा के गेल। फिर चर्चा करके ससुइया लौटल तो कहला कि आज तोरा मार बढ़नी के चूर देबो। तोरा माना न के लिए कि तू शिव चर्चा में मत जा, ताकि तू मारा चाहे गरियावा, बाकी हम चर्चा में जैबो तो जैबो। वही बढ़नी धैल हल ससुइया के मार बढ़नी के चूर देलक जे ओकर देहिया में बढ़निया गेलै गड़। बेटवा दोपहर के टाइम में खा अयलै, कहल कि आय मैया तो ई देहिया में फोके फोके कौची होल हौ, कुल में गाड़ल हौ बढ़नी। तो आय ना जाना बेटा, सुतल हली तो ऊपर से बिलैया गिरल कि छजवा पर से तो बढ़निया गिर गेलै तो गड़ गेलै। बेचारी ना नाम ले। तीसरा दिन फिर चर्चा होवे लगल। फिर गेल, कहला कि फिर ससुइया लौट के अयलै, कहल कि लगो ना कि तोरा हम तातले धानिया उझाल दियो। कहल कि पुतहू के बात एके गो ना बेटा पुतोहिया, मारा चाहे गरिया जे तोरा करे के हो जे तू हमरा कर ला, लेकिन हम चर्चा ना छोड़बो। वही तातले या धान ओकर देह पर उझाल देलक, बड़का बड़का बेचारी के फोका हो गेल। दोपहर के टाइम में बेटवा खा अयलै, कहल कि आय माई। बेचारी लहर से ई दुआरे से ऊ दुआरे, ई दुआरे से ऊ दुआरे तड़पल चले। कहल कि बेटवा क्या है मैं ई कुछ बड़का बड़का फोका तो ना जाने बेटा। अरे चेचा खोले बेटा निकास जे लहर से ऐसे कैले है। एक दिन राजा रानी का कल विचार कैलक कि चले के गंगा जी दोनों प्राणी आ हमर माइयों के लिए चलिए गंगा जी। लड़कावा कहल कि हमर माइयों के लिए चल तैं जी तो तोर मैया के छोड़ देबो जी। बेटवा सामने मतलब कि चिकनावे लगले, ऐसा न बात बोलो कि मम्मी के छोड़ देबे जी, मम्मी के भी ले जबी गंगा जी। कहलन बेटवा के सामने कि आय मैया जे आय आय माँ जे गंगा जी चलबू ना ससुइया के। त कि आय बेटी हमरा लहर से समूचे देह में दर्द हो जे हम कैसे जेबो जे जा, बाकी जाए के जइहा एक वचन गंगा जी से कहले है। त कि बोला ताकि कहले है कि जो सास केलथिन हो तो सास के पड़तै आ पुतहू कैल के हो तो पुतहू के पड़तै। जैसे दोनों प्राणी गंगा जी गेल त्रिवेणी घाट पर आ गंगा जी त्रिवेणी घाट पर नहा उहा के ऊपरे चढ़ल तो कहलन कि आई जी मैया कहलथिन जे बतिया ना कहली जी। तो कहल कि बेटवा कि और कहाँ हाँ हमर मैया के बतिया ना कहमी जे जो गंगा जी में डुबके मर के कहेंगे जे छतवा फुलवा लेके आ कहलक ना कि हे गंगा मैया सास केलथिन हो तो सास के पड़े आ पुतहू कैल हो तो पुतहू के पड़े। वही डुबकिया मारलक ना जे अंदरे अंदरे सुअर बन गेल। सुअर बन गेल आ वही औरतिया वाला सड़िया ओकर गर्दनमा में लपटायल। मर्दनमा आश्रम में अरे गंगा जी नहा गेल तो आब आब तो आब आहर देखे पहाड़ देखे, लेकिन उ सुअरिया के ओकर औरतिया के सड़िया गलवा में लपटायल हले जे सुअरिया थोथनावल ओकर मर्दनमा के। तो बेचारा असरा उसरा देख के सड़िया चीन गेल कि हमर औरतिये वाला है। असरा उसरा देख के चलल। जैसे ही असरा देख के आल घर पर मैया कहल कि आय बेटा तो तू आ गेला आ कनीमा। त कि बुझ ना जाने मैया तू ही तो कहानी है कि जे सास केलको तो सास के परे पुतहू केलको तो जो फिर से दोबारा गेल डुबकिया मारे जे ना अयली मैया, लेकिन ई देखलिए कि एगो सुअर ओकरे सड़िया गर्दनिया में लपटाल हमरा थोथनावा ले। त कि देखा बेटा अब कहियो एके गो ना बेटवा पुतोहिया हला। तो हाँ बेटा तू तो काम करे चल जाला दोपहर के, तू तो जाना नहीं बेटा कि मैया शिव चर्चा में रहे। तो हाँ मैया हम एक दिन शिव चर्चा में गेलियो त मुँहमा में बूट दे के मरलको त दतिया मुँहमा फूल गेलै। त तू पूछला त हम बहाना कर देलियो। दूसरा दिन गेलियो त बढ़नी से मरलको त फिर तू अयला पूछे कि "ऐ मैया ई को चीज होल हौ, सौसे दैया में लकड़ी गड़ल हौ ई बढ़नी।" त कि बेटा बिलैया गिरा देलकै, वो भी बहाना कैलियो। तीसरा दिन गेलियो त कहलकै कि तोरा पर ततले धनिया उझल देबो त ओहू उझल देलकै बेटा, त बड़का बड़का फोका हो गेलो। त पूछला त कहलियो कि बेटा हमरा निकासल डर के मारे ना कहली बेटा, टोला टाटी से ना कहलियो कि बुढ़िया पुतहू के बास ना लेवे दे है। तो वैसे ही जे जैसन करवा वैसन पैबा। हर हर महादेव की जय। एक बार बोलिए शंकर भगवान की जय, सच्चे दरबार की जय, अपने माता पिता सास ससुर की जय।